अगर आप चाहते हैं कि आनवी फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर इस चैनल को सब्सक्राइब करें एवं बेल आइकन को जरूर दबाएं। सैया हमारे करे मजदूरी, कबो भिरी रहे कबो ई दूरी। सैया हमारे करे ले मजदूरी, कबो भिरी रहे कबो ई दूरी। नाही करे काम तबो रूसेला सखी, भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। करेला काम सब केहू के घरे घरे जाई के, चाउर दाल पैसा लावे ये सखी रोज कमाई के। करेला काम सब केहू के घरे घरे जाई के, चाउर दाल पैसा लावे ये सखी रोज कमाई के। करेला काम सब पटेला सखी, भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। धैले बजब से शाहिद के संगवा नइखे कवनो बात हो, प्रेमी मनोरंजन सोनू सरगम कैले बा शुरुआत हो। कैले बा शुरुआत हो। जब से बधैले शाहिद के संगवा नइखे कवनो बात हो, प्रेमी मनोरंजन सोनू सरगम कैले बा शुरुआत हो। गजबे डिजाइन नाही फूटेला सखी, भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी। भतार मोरा सिलावट के छेनी से कुटेला सखी।